जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजर नन्दन, अरा घोखदन का होरमर दौ कुना रअदर होता। तो निमन होरमारिन इन्नेलता उपन्यास पुथी एरके बाचका रहचकन। और इन्नेलता उपन्यास पुथी नू ईते कुना एन्दरा एन्दरा मेन्ता मनी, मिनी, बिड़ना गुट्ठी नू अदिन नाम गुचा अख़ना गही चिहुट नन्दत। और ई वीडियो नुम नाम 1 नंबरिया मेन्ता एरोत लेहोत 50 गो। और आद अकय सेब्बा सेब्बा रई, आ 1 नंबरिया मेन्ता मिक्सिंग टाइप रई, जैसे नम्है एड़पा ती रओ और अंजेला खीरी रई, ईते कुना 1 नंबरिया मेन्ता रओ। तो पहले नाम इन्नेलता उपन्यास पुथी रई, ईते कुना एन्दरा एन्दरा मेन्ता मिनी, अदिन नाम एरदत लेहोदत। और फिर उसके बाद नाम 1 नंबरिया मेन्ता ननोत। तो इन्नेलता उपन्यास पुथी तरा एन्दरा एन्दरा मेन्ता मेना ओंगी या एन्दरा एन्दरा बना ओंगी। पहला नंबर रई, इन्नेलता पुथिन ने टूड़की रई। तो इदी गही उतारा इग्नेस कुजूर। ईद ज्यादा मल्ला, ईद 14 नंबर तक मेन्ता रई। दूसरा नंबर रई, इन्नेलता पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1962 ईस्वी चान नू। अन्ने तीसरा नंबर, इन्नेलता एन्देर पुथी तली, तो इन्नेलता उपन्यास पुथी तली। अन्नेम चौथा नंबर, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा टीप रई। तो इदिन दौ कुना होरमर अख़दर कइया पंचे गोटंग टीप रई, पाँच गो टीप रई, है मला। तो एन मेन्ता भी यूट्यूब नू डलचका रहचकन कि इन्नेलता पुथी नू एवंदा टीप रई, तो होरमा संगी बगर नीम इदी गही उतारा नंजकर चिचकर पंचे गोटंग, पहें एकदा एकदा रई अदिन भी मेंजकर रहचकर, मगर अदी गही उतारा मल चिचकर रहचकन, पहें एंगा अक्कुन भी याद रई, है मला। तो एन मोबाइल करे ई वीडियो कमदन, तो मोबाइल नू ढेरे बग्गे हन्नी मना काला लिया, बक मना काला लिया, तो अदिन टूड़ा गे एंगा दिक्कत मना लिया, अदी चड्डे इदी गही उतारा मल चिआ ओंगकर रहचकन, पहें अक्कुन निमन इय्यन एदा चलदन कि पंचे गोटंग टीप रई, आद एकदा एकदा रई से। ईद भी बिड़ना नू मिनी बइयोर, तो इदिन अख़ना नमा गे चाड़ रई। तो एरा इसन पाँचवा नंबर रई मेन्ता, इन्नेलता उपन्यास पुथी नू एन्देर एन्देर टीप रई। तो एरा लेहो एन्देर एन्देर टीप रई से, पहला नंबर नू रई अंजेला, दूसरा नंबर नू रई आठ अटखा मन गुसन, और तीसरा नंबर नू रई टूरा कुक्कोस अरा पाहन तंगदा, अरा चौथा नंबर नू रई घाघरिन ता जोगियस, और पाँचवा नंबर नू रई इदा फोकलोर लेखा। तो इबड़ा दिम पाँचो टीप रई, है मला। और इबड़ा टीपत एका भी बिड़ना नू मिनी ची संगी बगर कि इसन टूड़का रओ कि आठ अटखा मन गुसन एका पुथी ती होचका रई टूड़ा। तो एका पुथी ती होचका रई इन्नेलता, या तो फिर इदिन बोचो कि आठ अटखा मन गुसन ई टीपन ने टूड़की रई, तो आदि आखेवा नमा गे अख़ना चाड़ रई, इसीलिए इदिन दौ कुना एरके लेहोके। नम अन्नेम छठा नंबर एरदत। और अंजेला टीप एन रई खीरी जादे ने टूड़ताचकन चिकरदन, और इबड़ा चार गो टीपन नीम अख़दर के इदिन भी एक बार बस्ताना मनो, अदिन कमेंट नना की तेंगके। छठा नंबर एरदत नम, एका कुकोय अखड़ेन कॉलेज नू सिखरआ काला लगिया। तो एका कुकोय काला लगिया, तो इदिक दौ उतारा मनो अंजेला कुकोय। अन्नेम सतवा नंबर, अंजेला गही बई मुई एकासे एथरआ लगिया। तो एकासे एथरआ लगिया, गोर नार मुई थेपड़े रहचा एथरआ लगिया, है मला। अन्नेम आठवाँ नंबर, खाटी कुँड़ुख़नीद कुकोय ने रहचा। तो खाटी कुँड़ुख़नीद कुकोय लेखा ने एथरआ लगिया, तो अंजेला एथरआ लगिया। अन्नेम नौवाँ नंबर, अंजेला एकासे एथरआ लगिया। तो अंजेला एकासे एथरआ लगिया, तो बंगाली कुकोय लेखा एथरआ लगिया अंजेला, एकदम गोर नार रहचा, है, बई मुई भी एकदम थेपड़े, अदी चलते आद बंगाली कुकोय लेखा एथरआ लगिया। अन्नेम नम मुन्द एरदत 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर नामे तली। तो ईद भी नम्है बिड़ना नू मिनी ची मेन्ता, तो इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई। तंग्यो गे नामे रई पेंड़े, अरा तम्बस गे नामे रई लम्बू। अन्नेम 11 नंबर, कड़गे पद्दा राँची शहरन्ती एवंदा गेच्छा रई। तो कड़गे पद्दा नू अंजेला रआ लगिया, ई पद्दा राँची ती एवंदा गेच्छा रई, तो 20-30 किलोमीटर रई, है मला। अन्नेम 12 नंबर, अंजुन 4-5 बछर गही मंजा ख़ने तंग्यो तम्बर एकसन होच्चर चिच्चर। तो 4-5 बछर गही मंजर ने एकसन होचिच्चर, राँची एक्का बबुस गुसन। तो अदिन फिर एकसन होचिच्चर, तो राँची एक्का बबुस गुसन। तो इसन निम्है ओन्टा मेन्ता रओ संगी बगर का नीम कमेंट नना की तेंगके कि एक्का बबुस रिश्ता नाता नू अंजेला गे एन्दरा लग्गा लगियस, है मला? तो अदिन कमेंट नना की नीम तेंगके। अन्नेम 13 नंबर, अंजेलन एका अखड़ेन नू नामे लिखताचर? तो अंजेलन एका अखड़ेन नू, एका लूर कुड़िया नामे लिखताचर? तो लोरेटो कॉन्वेंट नू, है मला? तो ईद भी नम्है मेन्ता मिनी ची बिड़ना नू। अन्नेम 14 नंबर, लम्बुस गही दम्हा यानी वेतन ओन चंदो नू ए बग्गे ख़क्खरआ लगिया? तो लम्बुस गही वेतन ओन चंदो नू ए बग्गे ख़क्खरआ लगिया? तो 21 रुपया ख़क्खरआ लगिया। एक महीना नू आस 21 रुपया ढिबा कमारआ लगियस। अब गुचा नम 1 नंबरिया मेन्ता एरदत। ई मेन्ता रई नम्है एड़पा पुथी ते, उपन्यास पुथी ते, अरा ई अंजेला गही खीरी ते, टीप ते 1 नंबरिया मेन्ता रई। हुरमी अकय सेब्बा सेब्बा रई, तो नाम 50 गो मेन्ता एरोत, अवंदा नू निम्है एवंदा दव मनी, अदिन कमेंट नना की तेंगना गही चिहुट ननके। तो गुचा ओरे नन्दत। इबड़ा हुरमिद नम्है मॉडल सेट हकी, तो प्रैक्टिस सेट हकी बाचा एक प्रकार गही। तो इबड़ा हुरमिद अकय सेब्बा सेब्बा रई, एन घोखदन का 50 गो नू पचासो एकदम दव मनो होरमा संगी बगर गही। काहे कि इबड़ा मेन्ता हुरमी अकय एकदम सेब्बा सेब्बा रई दव दव। तो गुचा ओरे नन्दत। पहला नंबर नू रई, एन्नेलता एन्देर पुथी तली? तो एकदम दव कुना होरमर अख़ालदर का एन्नेलता उपन्यास पुथी तली। अन्नेम दूसरा नंबर, एन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? तो एन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? एकदम मेन्ता बचना गही संगे दिम होरमर गे सवाल एकदम मेद्दो नू चिल बरना चाहिए, उतारा मेद्दो नू चिल बरना चाहिए। है मला, काहे कि इदिन नाम एक बार मा कई बार बचआ हेलरकदत। एन गा एन्ने घोखदन का एका संगीर उल्ला उल्ला एकदम डेली डेली एरा हेलरकनर एंग्है वीडियो, अबड़र एकदम मेद्दो नू ओक्को कालो के एन्ने बचते बचते ओक्को कालो के हाँ इदी उतारा एन्दरा मनो, इदी उतारा एन्दरा मनो, रट्टा लआला याद नन्ना एकदम चाड़ दिम मल्ला, है मला, एन्नेम ओक्को कालो। तो दूसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, एन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई? तो इदिन टूड़कादस इग्नेस कुजूरस। अन्नेम तीसरा नंबर, एन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू ईस्वी नू बीड़रा? तो एका चान ईस्वी नू बीड़रा, इदिन भी नाम बचचकत अक्कुन, तो ईद बीड़रा 1962 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर नाम एरदत, एन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? तो एन्देर पुथी तली, ईद चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो B, उपन्यास पुथी तली। अन्नेम पाँचवा नंबर, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? तो इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? तो एन्नेलता पुथिन, है मला। छठा नंबर एरदत, एन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? तो एवंदा गोटंग टीप रई, इदिन भी नाम अक्कुन पढ़चकत संगी बगर बचचकत। तो ई छठा नंबर गही उतारा मनो कालो B, पंचे गोटंग। और सतवा नंबर, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा? तो अंजेला ओन्टा एन्दरा रहचा? कुक्कोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। तो अंजेला ओन्टा कुक्कोय रहचा, है मला। तो इदी गही दव उतारा मनो कालो A। अन्नेम नाम आठवाँ नंबर एरदत, अंजेला गही एका पद्दा तली? तो अंजेला गही एका पद्दा तली? तो आठवाँ नंबर गही दव उतारा मनो कालो B, कड़गे पद्दा तली। अन्नेम नवा नंबर, अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा, एन्देर नामे तली? तो एन्देर नामे तली अंजेला तम्बस गही? तो अंजेला तम्बस गही नामे तली लम्बू। अन्नेम 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगा। तो अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके? तो 10 नंबर गही उतारा मनो कालो B, पेड़े। अन्नेम 11 नंबर, अंजेला एकसन रआ लगिया? तो अंजेला एकसन रआ लगिया? तो एरा इसन ऑप्शन रई, एक्का बबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गुया, धुनकू गही एड़पा नू। तो 11 नंबर गही दव उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 11 नंबर दव उतारा मनो कालो A, एक्का बबुस गही एड़पा नू रआ लगिया। तो अक्कुन 11 नंबर तक होरमर गही एन घोखदन के एकदम ग्यारहो दव मंजा होतन, सही मंजा होतन, काहे कि इबड़ा हुरमी तके सेब्बा सेब्बा रहचा। और नाम मुन्द एरदत। 12 नंबर एरदत नाम, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर। तो अंजेलन तंग्यो तम्बर चोन्हा ती एन्देर नामे करे बआ लगियर। मंजू, अंजू, संजू, कंजू। तो इदी गही उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई कि चोन्हा करे एन्देर बआ लगियर से। 13 नंबर एरदत, पेड़े अरा लम्बू एड़ो सन्नी ती अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। ऑप्शन एरा लोआ, मुंगुल, कुंगुल, तुंगुल, तुलुंग। तो एन्दरा एरा लगियर अबड़र, तो अबड़र एरा लगियर तुंगुल। इसीलिए ऑप्शन एरा संगी बगर एकदम दौ कुना बचना रई, दौ कुना एरना रई, है मला। तो अबड़र एन्दरा एरा लगियर तुंगुल। तुंगुल माने एन्दरा मनी काली, तुंगुल माने सपना एरा लगियर, है मला। 14 नंबर, अंजेलन राँची नू उइयर ओइनर होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली। तो अंजेलन राँची लूरकुड़िया नू ओइनर होले एसकन टूड़ा बचआ काली। तो इदिक दौ उतारा मनो कालो नम्है B, Loreto कॉन्वेंट नू कानर, है मला। काली आद बचआ। तन्ने 15 नंबर नाम एरदत, पेड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो पेड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो ओन गोटंग रअनर काली, ओन्टे किला रई आद रई अंजेला। अन्नेम 16 नंबर एरदत, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। तो अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। ऑप्शन रई फिराया लाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, कांटा टोली चौक गुसन। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो A मनो कालो फिराया लाल चौक गुसन। अन्नेम 17 नंबर, लम्बुस एन्देर नलख नना लगियस। तो लम्बुस एन्देर नलख नना लगियस। ऑप्शन रई मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। तो ईस नलख नना लगियस C, चौकीदार। अन्नेम 18 नंबर, लम्बुस गे चंदो डिब्बा एवंदा ख़क्खरआ लगिया। तो लम्बुस गे चंदो डिब्बा एवंदा ख़क्खरआ लगिया, यानी एक महीना नू ईस गे एवंदा कचा ख़क्खरआ लगिया, डिब्बा ख़क्खरआ लगिया, है मला। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो अदिन कमेंट नना के तेंगके, अरा बल्लोर होले भी बाके संगी बगर एन इदी गही उतारा एन चिचोन, काहे कि इदिन एन अक्कुन बरचका रअदन, तो इदी गही उतारा कमेंट नन्ना रई निमा गे। अन्नेम 19 नंबर एरदत नाम, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। तो लम्बुस गही एड़पा नू और आलर रहचर से अबड़र एन्देर नना लगियर। तो 19 नंबर गही ऑप्शन रई एरा, गाड़ी घोड़ा, तेम्बा कुन्दा लगियर, नौकरी चाकरी, खेती पाती। तो 19 नंबर गही दौ उतारा मनो कालो D, खेती पाती। अन्नेम 20 नंबर, अंजेलन लोरेटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। तो अंजेलन लोरेटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा, यानी आसान कत्था मल रहचा। तो इदिक दौ उतारा मनो कालो 20 नंबर गही B, टूड़ता बचता गे, है मला। अन्नेम 21, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा डिब्बा लग्गा लगिया। तो अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा डिब्बा लग्गा लगिया। मुन्दी पंचे, नकदी पंचे, मुन्दी ओन्द और एड़दी मुन्द। तो इदी एवंदा डिब्बा लग्गा लगिया। तो 21 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, मुन्दी पंचे, यानी 35 रुपया डिब्बा लग्गा लगिया, है मला। अन्नेम 22 नंबर, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ, होले आद ओन्टे एकसन रओ। तो इबड़र गही घोख रहचा एकसन रओ, तो इदी रओ पाकेन बंगला नू, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत, अक्कुन जतन घोखदन का होरमा संगी बगर ही एकदम दौ लेखा सही मनते काला लगी होता। और नीम खोखा नू कमेंट नना के निमा गे तेंगना चाड़ रई, जरूरी रई का निम्है एवंदा दौ मंजा अदिन। और वीडियो एकासे लग्गी अदिन भी तेंगना रई। मुन्द एरदत नाम 23 नंबर एरदत, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ। तो अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ। तो 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 23 नंबर गही दौ उतारा मनो कालो D, कुँड़ुख़र गही, है मला। अन्नेम 24 नंबर, अंजेला सेयान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी। तो अंजेला सेयान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी। तो 24 नंबर गही दौ उतारा मनो कालो B, मलदव डहरे नू एकी, है मला। अन्नेम 25 नंबर, अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगिया? तो अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगिया? तो 25 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, जतरा सेंदरन। अन्नेम 26 नंबर, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली? तो अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली? तो इबड़र गही उमर कानुम काली, है मला। अन्नेम 27 नंबर एरदत, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली? तो अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली? तो इबड़र गही धन खुर्जी मुंजुरनुम काली। 27 नंबर गही उतारा D। अन्नेम नाम मुन्द एरदत 28 नंबर, अंजेला गही एकसन एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरी? तो अंजेला गही एसकन अदी लास लवारिस मड़ा ख़क्खरी? तो 28 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, कटरू ता खंदहड़ नू। अन्नेम 29 नंबर, अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई? ऑप्शन एरा, ख़ोंड़हा दौ लूरन, ख़ोंड़हा मलदौ लूरन, आलारिन लौना पसना, सीसंग पुटना। तो 29 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो A, ख़ोंड़हा ता दौ लूरन। अन्नेम 30 नंबर, नम्है एड़पा, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकासे मनो? ऑप्शन रई, ससाइत, पंगे, मुन्धरा, सोगे मनो। तो 30 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो B, पंगे मनो। अन्नेम 31 नंबर, खली अयंग लीला पुथी नू एवंदा खंदहा रई? अब एरा भइयोर इस्ते कुना संगी बगर, इस्ते कुना नम्है मिक्सिंग मेन्ता मंजा केरा। अक्कुन खली अयंग ते मेनो कुछ जोक और फिर मेनो एन्दरा कोड़ा राजी ते नम मेन्ता एरोत, है मला। तो अक्कुन ते तनी तनी मिक्सिंग क्वेश्चन नम्है रई। तो इदिन के मल बचतचका रअदन, पहें फिर भी नमा गे अख़ना इबड़त चाड़ रई। तो गुचा मिक्सिंग मेन्ता भी नम एरदत ले होदत, तो भी निम्है एवंदा दौ मनी इदिन कमेंट नना की तेंगके। तो 31 नंबर इसन नम्है मेन्ता रई, खली अयंग लीला पुथी नू एवंदा खंदहा रई? तो 31 नंबर गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 31 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नाख़ खंदहा रई, यानी चार गो रई। अन्नेम 32 नंबर एरदत, खली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर? तो खली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर? तो 32 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, 100 गोटंग पत्र रअनर। 100 गोटंग यानी छे गो पत्र रअनर। अन्नेम 33 नंबर, 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी बरचा? तो 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी नू बरचा? तो इदिक दौ उतारा मनो कालो A, खली अयंग, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 34 नंबर रई, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, खली अयंग ते मेन्ता मेना हेरकी रई। तो बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो 34 गही दौ उतारा मनो कालो B, एंड़ गोटंग, यानी दो गो। अन्नेम 35 नंबर, खली अयंग पुथी नेखय टूड़का तली? तो इदिन निमा गे कमेंट नना की तेंगना रई, एन घोखदन का होरमा संगी बगर अख़दर होतंग। तो 35 नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगके, और कमेंट एकदा गही भी मेन्ता गही ननोर तो नंबर चिआ चिआ ननके, है मला। और A B मा इदी ही जैसे उतारा ननोर तो 35 नंबर और एकदा उतारा रई अदी ही नामे दिम लिखके चिके। जैसे मान के चल 35 गही A उतारा रई तो एन एन्दरा इसन बिहारी लकड़ा, तो बिहारी लकड़ा दिम टूड़के चिके अन्ने। 36 नंबर एरदत, अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंदहा रई? तो अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंदहा रई? तो 36 नंबर गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 36 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, 100 खंदहा रई, है मला, 100 यानी छे खंदहा रई। अन्नेम 37 नंबर, अयंग जिया पुथी नू एवंदा पत्र रअनर? तो अयंग जिया पुथी नू एवंदा पत्र रअनर? तो 37 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, इया एवंदा पत्र रअनर? तो नय पत्र रअनर, नय माने नौ गो पत्र रअनर। अन्नेम 38 नंबर एरदत नाम, 38 नंबर नम्है रई, अयंग जिया पुथी ने टूड़की रई? अब इसन एरा नाम अबाकिन ते खल्ली अयंग एरा लक्कत, अक्कुन नम्है चिल बरचा अयंग जिया। तो इबड़ा नू कंफ्यूज गुट्ठी मल्ला मन्ना संगी बगर, इसीलिए नमा गे मेन्तन और अदी गही ऑप्शनन एकदम दौ कुना बचना रई। अब इसन एरा नम्है मेन्ता एन्दरा बाचकी रई, अयंग जिया पुथी ने टूड़की रई। तो इदिन भी एन घोखदन का नीम अकदर होता। तो 38 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो C, Piyush लकड़स। अन्नेम 39 नंबर, अब इसन एरा कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। अब कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो 39 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, मूंद खंधा रई। अन्नेम 40 नंबर, कोड़ा राजी एन्देर पुथी तली। तो कोड़ा राजी एन्देर पुथी तली। तो 40 नंबर गही उतारा मनो कालो नम्है A, लीला पुथी, या लीला माने नाटक पुथी। अन्नेम 41 नंबर, कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा। तो कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा। तो 41 नंबर दौ उतारा मनो कालो A, 2013 ईस्वी नू। अन्नेम 42 नंबर एरदत, आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिकी तेंगा। तो एरा संगी बगर एन बाचका रहचकन निमन का एन्ने बअर की नम्है मेन्ता मिनी ची, अरा एरा इसन मेन्ता मिंजकी रई। है मला कि आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिकी तेंगा। तो इदी गही उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। है मला, अरा एन घोखदन का होरमा संगी बगर एंग्है दौ कुना इदी गही उतारा ननोर। 43 नंबर नाम एरदत, धनकुस तंग्यो तम्बर गही मला बानू हूँ आस ओन्टे एका कुके गने बेंजरस। तो 43 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो आस एका कुके गने बेंजरस, तो इदी गही उतारा मनो कालो D, Punia कुके गने बेंजरस। अन्नेम 44 नंबर, धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। तो धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर, तो इदी गही उतारा मनो कालो A, मन्हे नू रआ लगियर। है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत। 45 नंबर एरदत, पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगा। तो ईद अइते कुनम मेना हेरकी रई, पद्दा नू एन्देर परब रहचा, तो पद्दा नू डरगी खद्दी परब रहचा। है मला, इदी गही उतारा मनो कालो B। अन्नेम 46 नंबर, सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। अब इसन एरा मिक्सिंग मेन्ता एकासे रई। अब ईद नम्है एस्ते मंजा केरा, अब ईद मंजा केरा नम्है एड़पा उपन्यास पुथी ती मेना हेरकी रई, है मला। सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। तो ऑप्शन एरदत नाम, सुड़रारना गही, गोहला कुंडी गही, कुड्डी गही, काम धतम गही, नौकरी चकरी गही। तो 46 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, सुधरारना गही। अन्नेम 47 नंबर, झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली। तो झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली, उज्जी काली, सहर भुंगी काली, जियान मनी काली, नेहार भोंगे काली। तो ई 47 नंबर गही उतारा एन्देर मनी, एन्देर मनी काली। तो इदी गही उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम नाम मुन्द एरदत 48 नंबर, पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। तो 48 नंबर मेन्ता नम्है, पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। तो ऑप्शन रई, लोला चोन्हा ती, झरा अरखी ती, मंडी अरखी ती, एड़पा पल्ली ती। तो इदी गही दौ उतारा मनो कालो लोला चोन्हा ती। अन्नेम 49 नंबर, टोंगो दवाई एड़पा नू, टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। ऑप्शन रई, झरा ओना लगियस, नलख नना लगियस, चाय बीसा लगियस, एड़पा कमआ लगियस। तो एन्देर नना लगियस, तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, नलख नना लगियस। तो एरा भइयोर, अगर ख़ीरिन दौ कुना बचचका रओर, या तो तनी मनी भी बचचका रओर, तो इबड़न अक्कुन बचते की साथ दिम इबड़ा गही उतारा एकदम मन नू उक्की काली कि हाँ, इबड़ा तो मा मना सकी, तो ईद मनो कालो अन्ने, है मला। तो अन्नेम नाम 50 नंबर एरदत, ख़ोख़ा नू परतोस आरिन एन्देर होआ होदस। तो ख़ोख़ा नू फिर अबड़ारिन परतोस एन्देर होदस, तो पाही होदस। अन्नेम 51 नंबर एरदत, सीता तम्बस गही सुड़रारका एरा नरसर अरा परतोस एन्देर नन्नर। तो हन्नी सीता तम्बस गही सुड़रारका एरा की नरसर अरा परतोस एन्देर नन्नर, तो इबड़र कछनखरनर कि हाँ, अब एड़पा सुधरारो अन्ने एन्ने, है मला। तो इसन नम्है मेन्ता मुंजरी काली। तो निम्है एवंदा दव मंजा अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगर, और कमेंट ननके और लाइक ननके चिके और संगी बगर गुसन भी चाड़े चाड़े शेयर ननके चिके। निमा गे लग्गी होतंग कि एन्ने वीडियो डालचकन और इन्ना एरा एन अक्कुन एन्देर नंजकन तनी सुना स्पीड नू बरताचकन। एन अक्कुन निमन तेंगोन चिओन का जे अक्कुन एन वीडियो कमचकन, ई वीडियो द अक्कुन एन्देर मंजा, ईद अक्कुन 25 मिनट की वीडियो बंचा। पहें इदी ते मुन्द एन पहिले ई वीडियो नू एक बार कमचकन एन्ने बेसे दे, एकदम तनी आराम से धीरे धीरे कमचकन, लेकिन अइय्या एन्देर मंजकी चा आवाज दिम रिकॉर्डिंग मल मंजा। अदी चक्कर नू एन खाली 35 मिनट खाली बकर बकर नंजकन और आवाज दिम रिकॉर्डिंग मा मंजा। अदी चड्डे एंगा गे फिर से अक्कुन एरा एंगा 25 मिनट एन्नेम बचता गे पड़ारा। फिर अक्कुन आवाज रिकॉर्डिंग मंजा, फिर एन अक्कुन इदिन यूट्यूब नू डालो। तो एन्देर नन्ना गे पड़ारा एंगा गे, एक बार आवाज रिकॉर्डिंग मा मंजा, देखी फिर एक बार इदिन बचता गे पड़ारा, फिर एक बार आवाज रिकॉर्डिंग नन्ना गे पड़ारा। अदी चक्कर नू एंगा गे 1 से 1.5 घंटा लग्गिया केरा इदिन नन्ते नन्ते। तो एन्दराम भी अगर नीम नलख ननक ठंजकर दरमा, तो अदी की प्रति बस एकदम खाली मेहनत नन्ते रआ, और एकदम दव कुना आ नलखत मनो दिम कालो, मल मनो से अब कत्था दिम मल्ला। पहें एन्देर नन्ना रई, एकदम दव कुना मेहनत नन्ना रई, और अपना एन्देर चीज नू फोकस नंजकर दर, अदिन एकदम नन्ना रई। है मला, और अपने आप नू पूरा कॉन्फिडेंस उइना रई कि एन आ लेवल नू भी माड़सकन, फिर भी एन अदी गही पत्त नू, आ नलख गही पत्त नू एन्दराम मला एन्दराम एन ननोन दिम लेहो। तो ठीक अन्ती ता होरमा कुँड़ुख़ारिन दव माखा एकासे लग्गिया कमेंट ननक तेंगके, अरा एका एका मेन्ता मेंजकर दन अदी गही जवाब चिअना गे चिहुट ननके, उतारा ननक चिहुट ननके, अरा वीडियो एकासे लग्गी चा अदिन भी लग्गिया, अदिन भी कमेंट नना की तेंगके। है मला, होरमारिन इन्ना दव माखा वीडियो एरा गे धइन बअदन।